बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी संगठन ह मिल के आज चांपा में एक ठो ग्रेविटी कंपनी हवय, जिहां आए रहेन, जिहां एक झन छत्तीसगढ़िया ठेकेदार भी हवय। एकर अंडर में कम से कम 20 मजदूर हवय। एकर मन के 8 महीना से पेमेंट वगैरह भुगतान ला ये कंपनी वाला करे नहीं है। जे राजेंद्र उपाध्याय एक झन परदेसिया हवय, वो 8 महीना से घुमावत हवय। ये बेचारा ह यहाँ गांव सकरी के रहइया है अउ टाइल्स के काम बूता करे रहिस हे। एकर बूता ला, मतलब, अभी तक ला पेमेंट ला करे नहीं है। त आज ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला गुहार करे रहिस हे कि भाई, मोर पेमेंट वाला दिवा दो, काबर कि मोर कोनो मदद नहीं करत हे, कंपनी प्रबंधन भी एकर मदद नहीं करिस हे, ना वो जो राजेंद्र उपाध्याय है, वो एकर भुगतान ला नहीं करे हे। तेकर नाम से आज वो गुहार करे, त हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी आए रहे हन अउ कंपनी प्रबंधन से आज तो बात करे हन, त कंपनी प्रबंधन भी अपन पल्ला झाड़त हे कि वो ह फाइनेंशियल प्रॉब्लम हवय, तेन ह राजेंद्र उपाध्याय अउ एक गोवर्धन यादव के बीच में होही, अइसे ही है। त हमन कहना चाहथन कि अगर ते ह कंपनी में तहूँ रखेच का, जो राजेंद्र उपाध्याय ला, वो काम बूता तोरे अंदर करत हे का, त ते तोला जिम्मेदारी लेना चाहिए कि पूरा मजदूर से लेकर ठेकेदार जितना अभी हवे ना, सबके जिम्मेदारी लेना है। अउ यही पल्ला झाड़ते रही, अउ हमन ला 13 तारीख के समय दे, अउ ये 13 तारीख के बीच में अगर एकर भुगतान नहीं होही, त एकर बर जबर आंदोलन करे जाही। अउ हमन ह एसडीएम करा ज्ञापन देबो अउ थाना में भी ज्ञापन देबो, अउ कंपनी के गेट ला बंद करा के बूता करबो, अगर हमन के पेमेंट ला 13 तारीख के नहीं करही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। मोर नाम राकेश साहू, जिला खंड मीडिया प्रभारी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हरव। आज भैया गोवर्धन यादव जी, जेन टाइल्स के ठेकेदार हवय, ते यहाँ ठेकेदारी करत रहिस हे। राजेंद्र उपाध्याय ह एकर पैसा रोके हे। कंपनी प्रबंधन ह लापरवाही बरतते हुए ये मन ला आपस में समझाए गा आथे। ते मन आपस में कैसे समझही भाई? यही कंपनी के अंदर में काम करे हे, कंपनी प्रबंधन ह बिल्कुल कोई प्रकार के सहयोग नहीं करत हे। ये भैया हमन मन करा जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला आवेदन लगा हे। हमन ह एकर मुआवजा देवाए बर हमन ह आज कंपनी में बात करे ला आए हन। 13 तारीख के समय दे हे, अगर 13 तारीख के अगर एकर पैसा नहीं दिही, त फिर उग्र आंदोलन करबो।